खड़ा है, खड़ा है, खड़ा है। बनवाना है भाई। अंडा भजिया ले का? अंडा उबाले ले पड़ी ना। भजिया बनवा देबे ना, भजिया। मुर्गे दी मोला देगा, मार बोलती आगे मोला दादा बोलती देगा। फिर लेंटर में खाए ना, वैसना खाना जिंदगी में नहीं खाए। लकड़ी लेके आत रहे, वहाँ बैठे लेंटर पर, दादा रे मुर्गा, अब दारू हो ना, दादा के बात है, कतकन पीवा। Run. ले ना सुनात ने, देश के नेता कैसा हो? मोर मामा जैसे हो। ये कोरोना बीमारी लेके झन आबे दादा, तुम्हारे गाँव जिया धन नहीं आमो, तो का लेके। कुछ स्पेशल खबर सुनान तो यार, तहूँ देखा। हाँ। लाइट जला दे भैया। डायरेक्ट है वो तो का। भैया, तोरो लाइट जला दे दादा। डायरेक्ट वाला, डायरेक्ट वाला तो है का? अच्छा। डायलॉग काकर सो? हेमा मालिनी परसो दिन डौकी। जबर डौकी हे तेकर दाई लेगे। पथनखोर के रहे। पथनखोर के रहे। 1.5 महीना में लइका होथे तो लइका हो गया। काकर डौकी 1.5 महीना में लइका होथे, तेला पूछो तो पहले। माखुर दाबे ना। माखुर मत काय कर। नहीं तो माखुर है। कैंसर हो जाही ना। तै दारू then P कर। काल मोला रात में सीता माई ह जब बन गए हे कि बन गइस हे, 14 वर्ष राम बनवास गए। बनवास गए तो महूँ 14 वर्ष बनवास गए रहते, दाई लेकिन 14 दिन रहे हम जेल में। का करे भाई? करलाई। करलाई मगर रे दादा, ते मोर भैया गाड़ी आते करलाई, चना खा ले कहीं हम। शासन वाला गाड़ी है। रेमन पर्स दादा पाए वो टूरी सारी छे। अच्छा। अब हरे पर्स दादा वो सब ले छोटे छोटे ले पाथा में हे, तेकर दाई ले बूढ़ा काल नहीं है। 61 साल चलत हे, पेंशन नहीं। आ सुन ना कतिक, देसी पोसे होही मन, देसी कुकरी। नहीं, नहीं, नहीं खाता। देसी कुकरी नहीं खाता? आ जाही। सुन ना, मस्त दारू पी, परसादी ला बैठा रहे हैं, अउ वो टूरी रहिस हे, छोटे, त्रिवेणी करे धन गोमती करते नहीं, गोमती ये काय? क्या दिन टूरी लेकर तो पक्का नाला दम, क्या दिन तो तोरे बेटी के लिए जाने। फटफटी मात रहे हैं। हाँ। चढ़े रहिस हे। हाँ। 40 के पार में गाड़ी भागत रहिस हे। हाँ। और सही बैठा। हाँ। नरखटिया के पार में, हाँ। वो हे। थाना हे। भैया हो गए। हेरा थे जैसे करके। मोर गाड़ी चलत चढ़े रहिस हे। ए! मरबे धन बाहर पे।